हेलो गाइस, आज मारा नवा व्लॉग में स्वागत है थोरो। मतलब मु आज 4 बजे ने व्लॉगिंग जे शुरू नी करी, हजे 4 बजे, थोड़ी अंदर वाला 4 बजे स्कूल थी आवे थोड़ी वेळा हूतो ने जीलियो हमें। तो हमें रात रा ऊपर गैस खाली हुयो तो, जो वो मु लेने आयो पाड़े थी। जो वणो गैस हम पासो देणो, मोरो गैस लावणो, वटे भरावा दीधो तो। जो टंकी वाळा ये भरावे ने दीधो, जो डायरी। ओ एक काकू रो सोरो संजीव, आज ने नवी नाइटी ने काळो टी शर्ट लाई है, जो ओ हुए राजी। ब्लेंडर, ब्लेंडर, बड़ा ब्लेंडर। जीले ना आयो, जो ओ के मु जीले में फरूं। का सोरो, ओ भावेश, ओणो घर है। ओ एमो संजीव रो घर पालड़ो। मु मणो थानो घर। आ मेली अब आवा माथे टंकी, टंकी बरोबर फिट नी आवे री है। जो टंकी आ मेले नवी टंकी भरी लेना। ओ हम करे रियो साइकिल थी स्टंट। पासो कर, पासो कर। ओहो, आ साइकिल कीधी उसी। ओ के मैं व्हीली मार रियो। एक आवरे पाड़े साइकिल की, आ वाला नवी टंकी लेने आयो। आ मेलनी अम्मा है। हाँ, मेलनी पछे पासो मळूं थोने। ओ थारी 360 रोटेट। तक my try रही ग्राउंड में जावा री। ने आज ऊपर सिटअप मारना, कोई महीना वेवा आई है। सिटअप मारी इसको। जो देखो ट्राई करा सिटअप वे के नी वेता। ये तो मेडिकल है, मेडिकल का ये फेस वॉश मुड़े आलू, मुड़े थोड़े पिंपल के नेंग नेंग, जो अब हवाला उठे ने लगाड़ी है। और ये फेस वॉश नैन कुछ लीधो ट्राई हारू, इधर रिजल्ट आवी तो पछे मोटो लईए। भाई, मैं वो स्कूल रे में आई है, स्कूल रे मु बाळवा हो रही है, मैं हैंडबॉल है, नेट बॉल वालो गेम है अटे, जो काले जई हैंग रमवा, सोमवार के रविवार। तो अटे मु मैं एकलो सुबह हूँ। ए पूटा हैंग मोटरसाइकिल ने बीजे पड़ी है, घणा ना आवे हजरा रमवा। ए ओबा पूटा पंचायत है, ये पंचायत है, मैं हूँ नी है। ओ पर सड़क है, बाळो पो एकदम, ओ हूनो पड़ियोड़ो है। हम बाइक पाड़े जाइयो एक, हीरो हीरो। एक डोकरो बा पाड़े है। ने हम तो हरियाली, हरियाली है, आ वो स्कूल वालो। ए लेंसर पड़ी है बाइक। मान एक्सल हमेती है। कतरा बाइक पड़ी है? चार। हम अबे जाए स्कूल रे माय। पण पूरी एकदम हुनी हुनी पड़ी है। अटे नी कोई जो मनक है, क्यों कि मां हिसाब थी सब मनक पूटे। तो मु आयो ग्राउंड रे पूटे, तो हालता मोरता ए सोरा तो खेली री। ए सोरा हैंगना भेळा वेन बैठा है, ए खेली री है फ्री फायर धड़ाधड़। हैंगना कोई तो प्रैक्टिस करवा आवे ने, प्रैक्टिस करवा नी आवता है, हैंगना फ्री फायर खेली है। ने वे होमी सोरी प्रैक्टिस करे री। ओ है भंवर, ओमा भेळो भणे है 11वीं में। और थान राम राम करे री है। ने ओ है रमेश भाई 11वीं वाला। ओए देखे देखे ने, ये कैमरा दादा पालता नी है। ते सोरी प्रैक्टिस करे। अणी ना आवे कैमरा री हरम। ने वा पीठ मेरी एक ही प्रैक्टिस करवानी है। ने ओ है, हेलो गाइस, लक्ष्मण कुमार। ये प्रैक्टिस ने कीधो एक गोल बाळा पर एक नंबर खतरनाक गोल कीधो है। हम भले रमे री है, थोड़ा धीरे धीरे रमे री है। वालड़ा तो रमे के स्कूल आवे छे, ये तो खतरनाक रमे। एक फ्री फायर वाला बंदे बैठा है पाड़े, तो धड़ाधड़ गोली मारे री है। ये सोरो है, ये सोरी भेळा रमे री है, एक बार गोल कराओ बालजी हो। ओ फेंके माय। गोल। हम ओपे जा घरे। अटे ओपो सेट हूँ नी, हम घरे जान फोन माणा। गाइस, आज रा मा व्लॉग में थोन मजो आयो वे, तो लाइक ने सब्सक्राइब जरूर करजियो। ग्राउंड में आवे ने हम घरे जा रियो। ग्राउंड में कोई तो खास कोन तो जे प्रैक्टिस हाले री है। सोरो बीजा हमेशा ये जब मुझे जाऊँ घरे। थोड़ी वेळा मैच बाळियो रो। ये सोरो बैठा था। हम तो पूरो एकदम हुनो हुए स्कूल है, मोटी से मोटी। ओमो स्कूल रो नजारो है। ने बे कमरो छोड़ी नेक्स्ट कमरो मारो छे 11वीं रे बेवार। एक बे कूतरा अणो पोते री जमी वोटता था। ओ के मां घणी है, नो के मां घणी है। तो हमें अणो जमी वोटो था, नो पे जा घरे। हमें वो ये होज, मु आयो घरे। मारा वीडियो थाने पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर करजियो। एड़ा एड़ा वीडियो मारा चैनल माथे आवता रही। अबे मळा काले। धन्यवाद।